हाँ। लोकगीत की। जे राजा है। हाँ। हम कह रहे सवेरे से उठत नहीं, बिल्कुल पुच्ची में हन जात है। पुच्ची में हन जात के पुच्ची हना ले? हाँ, हना ले, मतलब हन जात हो, पिंगन लगत हो सुबह से। हनाया ले। हाँ, बेऊ तो। तुम जब कहती जब ही हना ले। लेकिन हमें तुम्हारी आदत अच्छी नहीं लगत है। हम कह रहे निन्ने बिल्कुल ओई ओई में, ओई ओई में डूबे रहत हमेशा। काहे? हाँ। अरे लाल सफेद के पौआ पी रहे निन्ने रे। अरे लाल सफेद के पौआ पी रहे निन्ने रे। ओ बिना मौत के राजा तुम खामने रे। ओ लाल सफेद के पौआ पी रहे निन्ने रे, हाँ निन्ने रे। बिना मौत के सैया तुम खामने रे। ए, हाँ। हमें खूब पीने। काय पीने? अरे भुनसारे से पी रहे शान से जीने हैं, भुनसारे से पी रहे शान से जीने हैं। हमनो धरे रुपैया हन के पीने हैं। ओ, भुनसारे से पी रहे शान से जीने हैं। ओ बाप के धरे रुपैया हन के पीने हैं। करना अधपर में छूट जाता है। का? यार दोस्त छूट जाता अधपर में। सही है कह रहे। लेकिन राजा, हाँ। ना होश है, बेहोश है, पसरे रत नरदा में। हम कह रहे, जे खुदई कर लगत के पीवे बाओ कबहूँ साजे पानी में नहीं गिर सकत। हाँ। ऐसे खचा में लोटे डरे, इन्हें कोई होश नहीं है कि हम किते डरे, किते नहीं डरे। ना होश है, बेहोश है, पसरे। ना होश है, बेहोश है, जे पसरे रत नरदा में। और जान जाती, मान जाती। सुन रहे? हाँ। ना होश है, बेहोश है, जे पसरे रत नरदा में। हाड़ गल गए, फेफड़े गल गए, बचो का राजा में। क्या बात है, सन्नाटा हुआ पुरस्कार। सो हमने इनकी पकड़ी। का? नारी। अच्छा। और नारी पकड़ी सो नारी चल रही थी लुक पुक लुक पुक लुक पुक लुक पुक लुक पुक। हमने की जे बताओ तुमने क्या खाया हता? हैं? हमने क्या खाया है बताओ? जे कहने कछु नहीं, आज हमने दिन में लौकी की सब्जी बनाई थी, लौकी खाई। हमने शाम के का खाओ? कहने कुछ नहीं खाओ, एक गिलास दही पियो। हमने की अरे जब ही तो तबीयत खराब हो गई। काय? कि दिन में लौकी रात के दही। दिन में लौकी खाई और रात में दही पियो। अरे दिन में लौकी रात के दही, सो ओई से तबीयत गड़बड़ भई। दिन में लौकी रात में दही, ओई से तबीयत गड़बड़ भई। ए, हाँ। जा कह रहा है, एक काम करती। का? कि जब होए लौकी, जबई होए दही। हाँ? अगर जबई लौकी खा लो, जबई दही, तो रायतो बन जाए के नहीं? अरे जब होए लौकी, जबई होए दही, सो फिर नहीं तबीयत गड़बड़ भई। एक दिन तो हम कहे इन्हें खुआबे को भी ज्ञान नहीं है, कबे कीखों का खुआऊं ने। हाँ? इनखों लौकी और इनखों दही। इन्हें लौकी खुआ दई, वो हमारे पेड़वान को दही पिया दओ। तो इनखों लौकी और उनखों दही। तो पार्टी की तबीयत गड़बड़ भई। इनखों लौकी और उनखों दही, सबकी तबीयत गड़बड़ भई। और ये 1 रुपए का पुरस्कार, 1 रुपए का पुरस्कार RM studio Mohara, Mukesh Kushwaha ji की तरफ से 1 रुपए का पुरस्कार आया है। धन्य है तुम्हारी छाती को। क्वालिटी ये खराब करवा रही है। ये तुम पास आई, यूं मुस्कुराए, तुमने न जाने कितनी बड़ी खीरा खाई। ओ अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, लुक लुक होता है। अच्छा, कया हो सो लुक लुक? हैं? हाँ। क्या करूं हाय, लुक लुक होता है। एक तरफ है घर वाली और एक तरफ बाहर वाली। अरे लर बैठत है घर वाली और ले देती बाहर वाली। मुकद्दम परिवार की ओर से दूल्हा के बड़े भैया मजबूत सिंह मुकद्दम और भैया कह लो साहब सिंह। पुराने गाना ना गाएं भैया, फरमाइश हुई तो गाओ नहीं आए। अब दिन में लौकी रात में दही, पछाई से 10 बेर हो गई फरमाइश। लेकिन राजा। एक तरफ है घर वाली और एक तरफ बाहर वाली। लेकिन जा बात है, टनाटन है घर वाली और बिना कूद की बाहर वाली। बिना कूद की तो घर वाली है ना, टनाटन। टन रहती है। बाहर वाली कहे कि बे कुंवारी रहती, उनको कौन ब्याह ब्याह होता है? अरे जी वो ब्याह हो जात तो बे रहती बिना कूद की। घरवाई, घरवाई, घरवाई। तुम घरवाई। अरे ऊँट वाली से जो यारी करो मोरे राजा। ऊँट वाली से यारी करो, सब ऊँट के तो अरे ऊँट वाली से जो यारी करो मोरे राजा। ऊँट वाली से यारी करे सो नशे नहीं लाए फिरने आए। लाए फिर क्यों सो? अरे ऊँट वाली से जो यारी करो मोरे राजा, तैयारी करो मोरे राजा, तैयारी करो मोरे राजा, के ऊंचा करो घर का दरवाजा, के ऊंचा करो घर का दरवाजा। बोलो। ए। हाँ। अरे तुमसे नोनी लुगाई। अरे तोसे नोनी लुगाई अपनी घर में है, तोसे नोनी लुगाई अपनी घर में है। नहीं, जब है तो नाय माय मों काय को मारत फिरत। हम नहीं मारत। हओ, सही है कह रहे, तुमन की जैसा की आदत है। तुम्हारी जैसी है मरवाऊ मों। हमन थोड़ी मारत मों का। बात ऐसी करी जा जो तुक बने ऊकी। तुक नहीं बन रही की। तुम्हारी तो कह रही मों काय मार रहा, सो तुमन ने मरवा रही मों। हओ, चलो रंदो, तुमन की आदत हो जा। अच्छा। हओ। तुमसे नोनी लुगाई हमन की घर में है, तुमसे नोनी लुगाई हमन की घर में है। बहुत गजब की लुगाई है हमन की। सो खा लोगे? हमें सुनो।